हल्दी के टाइम लड़का अपने मौसा लोग का इंतजार कर रहा है कि हमारे मौसा लोग नहीं आए। सुनिए गाड़ी के माध्यम से। चौकाही बैठल दुल्हा, चौकाही बैठल दुल्हा, झाकेला दुवरिया हो लाल काहे नाही आइल। लाल चन हमार मौसा हो लाल काहे नाही आइले। धनंजय हमार मौसा हो लाल काहे नाही आइले। उनकर बहिन, अरे उनकर बहिन सोनर वाले के भगली होला लाजे नाइले। लाल चन हमार मौसा होला लाज नाइले। धनंजय तोहार मौसा होला लाजे नाइले। चौकाही बैठल दुल्हा, चौकाही बैठल दुल्हा, झाकेला दुवरिया हो लाल काहे नाइल। मंगरू हमार मौसा हो लाल काहे नाइल। नगेंदर हमार मौसा हो लाल काहे नाइल। उनकर बहिना, अरे उनकर बहिना बजजवा संगे भगली हो लाल लाजे नाइल। मंगरू तोहार मौसा हो लाल लाजे नाइल। नगेंदर तोहार मौसा हो लाल लाजे नाइल। चौकाही बैठल बाबू, चौकाही बैठल बाबू, झाकेला दुवरिया हो लाल काहे नाही आइल। भरत हमार फूफा हो लाल काहे नाही आइल। ओम प्रकाश हमार फूफा हो लाल काहे नाही आइल। उनकर बहिन, अरे उनकर बहिन गौरेरिया संगे भगली होला लाजे नाइल। भरत तुहार फूफा होला लाजे नाइल। ओम प्रकाश तुहार फूफा होला लाजे नाइल। चौकाही बैठल बाबू, चौकाही बैठल बाबू, झाकेला दुवरिया हो लाल काहे नाही आइले। प्रताप हमार जीजा हो लाल काहे नाही आइले। प्रताप हमार जीजा हो लाल। उनकर बहिन बजजवा संगे भगली हो लाल लाजे नाइले। प्रताप तोहार जीजा हो लाल लाजे नाइले। प्रताप तोहार जीजा हो लाल लाजे नाइले।